बुझिल भाई आज टे घरे चिकेन होता बुझिल दांतर लगी जाइए जमा छाड़ू नुआ खाऊछ बोधे जणे होछ हाँ भाई छाड़ मो पाटे टे आईसे आईसे गंध बुझिल कौन दौन पाटे पकया बासिब अच्छा हो से गोटे मस्तीटा छिंडे पाटे पकई दियो पाटीटा बासिब आ एटा हो भाई ना तो बासुनी बाटी अच्छा बासुनी ताले गोटे हम गोटे काम कर मीठा धनिया पाटे पकई दियो बासिब एटा ना एथर एटा बासुनी आ गोटे कौन दियो अच्छा हो गोटे काम कर ए कंफर्टटा नहीं जाओ घर को पानी रे गोळे ढोके पी दो वर्ष सारा बासुथिबो नौ न न्य न्य न्य